इस देश में लगता है अदालत नहीं होती। इस देश में लगता है अदालत नहीं होती, जिस देश में इंसान की हिफाजत नहीं होती। मखलूक खुदा जब किसी मुश्किल में हो, मखलूक खुदा जब किसी मुश्किल में हो, सजदों में पड़े रहने से इबादत नहीं होती। हर शख्स सर पे कफन बांध के निकले, हर शख्स सर पे कफन बांध के निकले, हक के लिए लड़ना तो बगावत नहीं होती। तो नाज़रीन, ये थे हबीब जालम साहब। तो नाज़रीन, मैं हूं अब्दुल अजीज और आप देख रहे हैं BS स्टूडियो। नाज़रीन, हालत हाजा पे बात करें तो मुजरिम ठहरे, अपने हक के लिए आवाज उठाएं तो बागी ठहरे, हक मांगे हुकूमत से अपना तो हम गद्दार ठहरे। यही मेरे मुल्क पाकिस्तान का सबसे बड़ा अलमिया है कि हम हक की बात नहीं कर सकते, हम सच की बात नहीं कर सकते, हम अपना हक मांग नहीं सकते। हक मांगेंगे तभी मरेंगे। और उसकी सबसे अहम मिसाल आपके सामने रखने जा रहा हूँ कि एक सोशल मीडिया ऐसा प्लेटफॉर्म था जिस पे हम अपनी आवाज हुकूमत तक और दूसरे कानून नाफिज करदा अदारों तक पहुंचा सकते थे, उन्हें बता सकते थे कि हमारे साथ ये जुल्म है, हमें इस जुल्म से बचाया जाए और हमें इंसाफ दिया जाए और जो हमारी बुनियादी जरूरियात है जिंदगी है वो हमें दी जाए। लेकिन इस पर भी पाबंदी लगा दी। पाबंदी इसलिए लगा दी कि हमारी चीफ मिनिस्टर जो खुद बहुत बड़ी एक टिकटॉकर है, उन्होंने लगाई है कि उनका नाम लेकर हम उन्हें ये ना कहें कि आपने ये गलत किया, आपने ये जुल्म हमारे मुल्क पाकिस्तान हमारे लोगों के साथ की। तो इस पे ये पाबंदी लगा दी गई। क्यों? और इस पे साथ साथ से पाबंदी लगाएगी बल्कि इसके साथ साथ एक केस बना दिया गया जिससे हक के इज्जत का दावा करते कि अब जिससे देखो, जिसका सच बोलो, जिसकी हैसियत सामने लेके आओ, वही कहता है हाँ जी मेरी इज्जत उछाली गई, अब मैं आप पे हक के इज्जत का दावा करूँ। तो नाज़रीन, बात करने का मकसद सिर्फ इतना है कि रोज महंगाई, बिजली के बिलों में रोज इजाफा, नजायज टैक्सेस, हत्ता के पेट्रोल और खाने पीने वाली आम अशिया में भी नाकाबिले बर्दाश्त इजाफा। और साथ साथ ये भी कहा और साथ में ये भी कहा गया कि अब महंगाई तो आप पे है, भूख तो आप पे है, आप मरने वाले तो हो लेकिन टैक्स दे के मरो। ये तो वही बात होगी जब इब्तिदाई इस्लाम में कफार मुसलमान इलाकों में रहने की ख्वाहिश जाहिर करते थे, जब तब उन्हें कहा जाता था कि आप कसाफ देते रहो और रहते रहो। ये तो वही बात होगी, अगर आपने पाकिस्तान में रहना है तो टैक्स देते रहो, वरना आप पाकिस्तान से निकल जाओ, आप पाकिस्तानी हो ही नहीं। अब पाकिस्तानी होने पर भी हमें कानून इंसाफ नहीं देता। जब हम अपने हक की आवाज उठाते हैं तो हमें पाबंद सलाखत कर दिया जाता है, हमें हमारा हक नहीं दिया जाता। तो नाज़रीन, इसी पे एक हबीब जालम नामी शायर जो कि बागो हिंद के बहुत ही मकबूल शायर, जो सियासी रहनुमा भी रहे, उर्दू और पंजाबी जुबान में शायरी भी करते रहे, उनकी गजल के चंद अशार आप समय रखूंगा, उसके बाद थोड़ा सा तारुफ कराऊंगा हबीब जालम साहब का। तो जो शेर उनके मैंने मुंतखब किए वो आप सामने रखने वाला हूँ। इस देश में लगता है अदालत नहीं होती, इस देश में लगता है अदालत नहीं होती, जिस देश में इंसान की हिफाजत नहीं होती। मखलूक खुदा जब किसी मुश्किल में हो, मखलूक खुदा जब किसी मुश्किल में हो, सजदों में पड़े रहने से इबादत नहीं होती। हर शख्स सर पे कफन बांध के निकले, हर शख्स सर पे कफन बांध के निकले, हक के लिए लड़ना तो बगावत नहीं होती। तो नाज़रीन, ये थे हबीब जालम साहब। तो हबीब जालम साहब का मुकम्मल नाम है हबीब अहमद खान।
یہ 28 مارچ 1928 میں برصغیر میں پیدا ہوئے، ہوشیارپور ضلع پنجاب کا صوبہ پنجاب ایریا میں پیدا ہوئے۔ آپ 47 تک وہاں پر رہے، آپ کے پاس نیشنلٹی بھی ادھر کی تھی، اور 47 کے بعد جب آپ پاکستان میں آئے تو آپ 1993 تک پاکستان میں حیات رہے، جہاں پہ بہتر بار آپ کو آپ کی شاعری پر، آپ کی اس طرح کی انقلابی الفاظ اٹھانے پر کموں پیش کوئی ایسا لمحہ نہیں گزرا جب آپ کو حکومت نے گرفتار نہ کروایا، آپ پہ کوئی سچ بولنے سے روکا نہ گیا ہو۔ وہی کام جو آپ نے 1993 تک تمام چیزیں کھول کے عوام کے سامنے رکھی، وہ آج بھی ہو رہا ہے۔ سچ بولیں گے اٹھا لی دیں گے۔ حال ہی کی بات ہے کہ احمد فرحاد شاید جس نے سچ بولا تھا اٹھا لیا گیا تھا۔ یہ المیہ پاکستان کے ساتھ ہے، اور خاص طور پر ہمیں اس طرح کی تاریخ، اس طرح کے انقلابی لوگ، اس طرح کی سچ بولنے والے لوگ ہمیں بتائے نہیں جاتے۔ ہمیں وہی بتائے جاتے ہیں جو دربار مورخ نے لکھا، جن کے بارے میں انہیں وہی طریقہ ہمارے سامنے رکھی جاتی ہے۔ یہ نہیں ہمیں بتایا جاتا کہ جو لوگ بھی ہمارے ملک پہ نافذ ہوئے، جو لوگ بھی باہر سے اس خطے میں آئے، وہ لوٹنے کے لیے آئے، کیونکہ یہ خطہ تو پہلے برصغیر تھا، یعنی پاک و ہند تھا۔ تو پاک و ہند میں آنے والے تمام لوگ یہاں لوٹنے کے لیے آ رہے تھے، وہ چاہے کوئی بھی ہو، کسی بھی سن میں آیا ہو، اس کا یہی کام تھا کہ یہاں آئے، یہاں سے لوٹے، یہاں سے سونا نکالے، یہاں سے مدنیات نکالے اور اپنے ملک لے۔ اور ہم لوگ انہیں آج اپنا ہیرو کہتے ہیں کہ یہ ہمارے ہیرو تھے، اور ان لوگوں کی وجہ سے ہم لوگ نے اتنے سال حکمرانی کی دوسرے مذہبوں پر، لیکن حقیقت ہم سے چھپائی جاتی ہے، کیونکہ درباری مورخ نے جو لکھا وہی ہمیں بتایا گیا۔ تو اسی طرح جیسے حبیب جالب صاحب کے بارے میں کبھی کسی کو بتایا نہیں جاتا کہ یہ کس طرح کے شاعر تھے اور کس طرح کے سیاسی رہنما تھے۔ تو آج ملک کا حالات وہی ہے جو حبیب جالب نے کہہ دی ہے کہ اس دیش میں عدالت، اس دیش میں لگتا ہے عدالت نہیں ہوتی، جس دیش میں انسان کی تفاضل نہیں ہوتی۔ ناظرین، اسی کے ساتھ مجھے دیجیے گا اجازت۔ اللہ نگہبان، پاکستان زندہ باد۔